ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः। ॐ नमो विश्वपालकाय जिगगणेशमन्त्रः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे। कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम्। ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः। ॐ नमो विश्वपालकाय जडगणेशमन्त्रः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे। कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। पद्मासने पद्मकरे प्रसन्नवदना शुभा धनधान्यसमृद्धिं देहि श्रीदेवी नमोऽस्तुते। ॐ नमो नारायणाय शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। गणेशविघ्नं नाशयतु लक्ष्मीधनं समर्पयतु विष्णुधर्मे पन्थानं दर्शयतु त्रिदेवकृपया जीवनं समृद्धिं गच्छतु। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ नमो नारायणाय। ॐ शान्ति शान्ति शान्ति। ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः। ॐ नमो विश्वपालकाय जिगगणेशमन्त्रः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे। कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम्। ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः। ॐ नमो विश्वपालकाय जडगणेशमन्त्रः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे। कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां
श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। पद्मासने पद्मकरे प्रसन्नवदना शुभा धनधान्यसमृद्धिं देहि श्रीदेवी नमोऽस्तुते। ॐ नमो नारायणाय। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। गणेशविघ्नं नाशयतु लक्ष्मीधनं समर्पयतु विष्णुधर्मे पन्थानं दर्शयतु त्रिदेवकृपया जीवनं समृद्धिं गच्छतु। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ नमो नारायणाय। ॐ शान्ति शान्ति शान्ति। ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः। ॐ नमो विश्वपालकाय जिगगणेशमन्त्रः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम्। ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः। ॐ नमो विश्वपालकाय जडगणेशमन्त्रः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। पद्मासने पद्मकरे प्रसन्नवदना शुभा धनधान्यसमृद्धिं देहि श्रीदेवी नमोऽस्तुते। ॐ नमो नारायणाय। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। गणेशविघ्नं नाशयतु लक्ष्मीधनं समर्पयतु विष्णुधर्मे पन्थानं दर्शयतु त्रिदेवकृपया जीवनं समृद्धिं गच्छतु। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ नमो नारायणाय।
दिव्यशक्तिभ्यः। ॐ नमो विश्वपालकाय जिगगणेशमन्त्रः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम्। ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः। ॐ नमो विश्वपालकाय जडगणेशमन्त्रः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। पद्मासने पद्मकरे प्रसन्नवदना शुभा धनधान्यसमृद्धिं देहि श्रीदेवी नमोऽस्तुते। ॐ नमो नारायणाय शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। गणेशविघ्नं नाशयतु लक्ष्मीधनं समर्पयतु विष्णुधर्मे पन्थानं दर्शयतु त्रिदेवकृपया जीवनं समृद्धिं गच्छतु। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ नमो नारायणाय। ॐ शान्ति शान्ति शान्ति। ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः। ॐ नमो विश्वपालकाय जिगगणेशमन्त्रः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम्। ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः। ॐ नमो विश्वपालकाय जडगणेशमन्त्रः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम्
ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सीदसाधनम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। पद्मासने पद्मकरे प्रसन्नवदना शुभा धनधान्यसमृद्धिं देहि श्रीदेवी नमोऽस्तुते। ॐ नमो नारायणाय। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। गणेशविघ्नं नाशयतु लक्ष्मीधनं समर्पयतु विष्णुधर्मे पन्थानं दर्शयतु त्रिदेव कृपया जीवनं समृद्धिं गच्छतु। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ नमो नारायणाय। ॐ शान्ति शान्ति शान्ति। ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः। ॐ नमो विश्वपालकाय जिगगणेशमन्त्रः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम्। ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः। ॐ नमो विश्वपालकाय जडगणेशमन्त्रः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सीदसाधनम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। पद्मासने पद्मकरे प्रसन्नवदना शुभा धनधान्यसमृद्धिं देहि श्रीदेवी नमोऽस्तुते। ॐ नमो नारायणाय। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। गणेशविघ्नं नाशयतु लक्ष्मीधनं समर्पयतु विष्णुधर्मे पन्थानं दर्शयतु त्रिदेव कृपया जीवनं समृद्धिं गच्छतु।
श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ नमो नारायणाय। ॐ शान्ति शान्ति शान्ति। ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः। ॐ नमो विश्वपालकाय जिगगणेशमन्त्रः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे। कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम्। ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः। ॐ नमो विश्वपालकाय जडगणेशमन्त्रः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे। कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। पद्मासने पद्मकरे प्रसन्नवदना शुभा धनधान्यसमृद्धिं देहि श्रीदेवी नमोऽस्तुते। ॐ नमो नारायणाय। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। गणेशविघ्नं नाशयतु लक्ष्मीधनं समर्पयतु। विष्णुधर्मे पन्थानं दर्शयतु। त्रिदेवकृपया जीवनं समृद्धिं गच्छतु। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ नमो नारायणाय। ॐ शान्ति शान्ति शान्ति। ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः। ॐ नमो विश्वपालकाय जिगगणेशमन्त्रः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे। कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम्। ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः।
गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सीदसाधनम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः पद्मासने पद्मकरे प्रसन्नवदना शुभा धनधान्यसमृद्धिं देहि श्रीदेवी नमोऽस्तुते ॐ नमो नारायणाय शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् गणेशविघ्नं नाशयतु लक्ष्मीधनं समर्पयतु विष्णुधर्मे पन्थानं दर्शयतु त्रिदेवकृपया जीवनं समृद्धिं गच्छतु ॐ श्रीगणेशाय नमः ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः ॐ नमो नारायणाय ॐ शान्ति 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 ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः ॐ नमो विश्वपालकाय जिगगणेशमन्त्रः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम् नमो दिव्यशक्तिभ्यः ॐ नमो विश्वपालकाय जडगणेशमन्त्रः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सीदसाधनम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः पद्मासने पद्मकरे प्रसन्नवदना शुभा धनधान्यसमृद्धिं देहि श्रीदेवी नमोऽस्तुते ॐ नमो नारायणाय शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् गणेशविघ्नं नाशयतु
लक्ष्मीधनं समर्पयतु विष्णुधर्मे पन्थानं दर्शयतु त्रिदेव कृपया जीवनं समृद्धिं गच्छतु। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ नमो नारायणाय। ॐ शान्ति शान्ति शान्ति। ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः। ॐ नमो विश्वपालकाय जिगगणेशमन्त्रः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे। कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम्। ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः। ॐ नमो विश्वपालकाय जडगणेशमन्त्रः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे। कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। पद्मासने पद्मकरे प्रसन्नवदना शुभा धनधान्यसमृद्धिं देहि श्रीदेवी नमोऽस्तुते। ॐ नमो नारायणाय। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। गणेशविघ्नं नाशयतु लक्ष्मीधनं समर्पयतु विष्णुधर्मे पन्थानं दर्शयतु त्रिदेव कृपया जीवनं समृद्धिं गच्छतु। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ नमो नारायणाय। ॐ शान्ति शान्ति शान्ति। ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः। ॐ नमो विश्वपालकाय जिगगणेशमन्त्रः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे। कविं कवीनामुपमश्रवस्तमम्
ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम् ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः ॐ नमो विश्वपालकाय जडगणेशमन्त्रः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः पद्मासने पद्मकरे प्रसन्नवदना शुभा धनधान्यसमृद्धिं देहि श्रीदेवी नमोऽस्तु ते ॐ नमो नारायणाय शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् गणेशविघ्नं नाशयतु लक्ष्मीधनं समर्पयतु विष्णुधर्मे पन्थानं दर्शयतु त्रिदेवकृपया जीवनं समृद्धिं गच्छतु ॐ श्रीगणेशाय नमः ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः ॐ नमो नारायणाय ॐ शान्ति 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 ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः ॐ नमो विश्वपालकाय जिगगणेशमन्त्रः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम् ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः ॐ नमो विश्वपालकाय जडगणेशमन्त्रः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः पद्मासने पद्मकरे प्रसन्नवदना शुभा धनधान्यसमृद्धिं देहि श्रीदेवी नमोऽस्तु ते
भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् गणेशविघ्नं नाशयतु लक्ष्मीधनं समर्पयतु विष्णुधर्मे पन्थानं दर्शयतु त्रिदेवकृपया जीवनं समृद्धिं गच्छतु। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ नमो नारायणाय। ॐ शान्ति शान्ति शान्ति। ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः। ॐ नमो विश्वपालकाय जिगगणेशमन्त्रः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम्। ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः। ॐ नमो विश्वपालकाय जडगणेशमन्त्रः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सीदसाधनम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। पद्मासने पद्मकरे प्रसन्नवदना शुभा धनधान्यसमृद्धिं देहि श्रीदेवी नमोऽस्तुते। ॐ नमो नारायणाय शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् गणेशविघ्नं नाशयतु लक्ष्मीधनं समर्पयतु विष्णुधर्मे पन्थानं दर्शयतु त्रिदेवकृपया जीवनं समृद्धिं गच्छतु। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ नमो नारायणाय। ॐ शान्ति शान्ति शान्ति। ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः। ॐ नमो विश्वपालकाय
जिगगणेशमन्त्रः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम् ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः ॐ नमो विश्वपालकाय जडगणेशमन्त्रः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सीदसाधनम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः पद्मासने पद्मकरे प्रसन्नवदना शुभा धनधान्यसमृद्धिं देहि श्रीदेवी नमोऽस्तु ते ॐ नमो नारायणाय शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् गणेशविघ्नं नाशयतु लक्ष्मीधनं समर्पयतु विष्णुधर्मे पन्थानं दर्शयतु त्रिदेवकृपया जीवनं समृद्धिं गच्छतु ॐ श्रीगणेशाय नमः ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः ॐ नमो नारायणाय ॐ शान्ति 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 ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः ॐ नमो विश्वपालकाय जिगगणेशमन्त्रः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम् ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः ॐ नमो विश्वपालकाय जडगणेशमन्त्रः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सीदसाधनम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः
पद्मासने पद्मकरे प्रसन्नवदना शुभा धनधान्यसमृद्धिं देहि श्रीदेवी नमोऽस्तुते। ॐ नमो नारायणाय शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। गणेशविघ्नं नाशयतु लक्ष्मीधनं समर्पयतु विष्णुधर्मे पन्थानं दर्शयतु त्रिदेवकृपया जीवनं समृद्धिं गच्छतु। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ नमो नारायणाय। ॐ शान्ति शान्ति शान्ति। ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः। ॐ नमो विश्वपालकाय जिगगणेशमन्त्रः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम्। ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः। ॐ नमो विश्वपालकाय जडगणेशमन्त्रः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। पद्मासने पद्मकरे प्रसन्नवदना शुभा धनधान्यसमृद्धिं देहि श्रीदेवी नमोऽस्तुते। ॐ नमो नारायणाय शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। गणेशविघ्नं नाशयतु लक्ष्मीधनं समर्पयतु विष्णुधर्मे पन्थानं दर्शयतु त्रिदेवकृपया जीवनं समृद्धिं गच्छतु। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ नमो नारायणाय। ॐ शान्ति शान्ति।
दिव्यशक्तिभ्यः ॐ नमो विश्वपालकाय जिगगणेशमन्त्रः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम् ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः ॐ नमो विश्वपालकाय जडगणेशमन्त्रः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः पद्मासने पद्मकरे प्रसन्नवदना शुभा धनधान्यसमृद्धिं देहि श्रीदेवी नमोऽस्तु ते ॐ नमो नारायणाय शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् गणेशविघ्नं नाशयतु लक्ष्मीधनं समर्पयतु विष्णुधर्मे पन्थानं दर्शयतु त्रिदेव कृपया जीवनं समृद्धिं गच्छतु ॐ श्रीगणेशाय नमः ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः ॐ नमो नारायणाय ॐ शान्ति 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 ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः ॐ नमो विश्वपालकाय जिगगणेशमन्त्रः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम् ॐ नमो दिव्यशक्तिभ्यः ॐ नमो विश्वपालकाय जडगणेशमन्त्रः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः
सीद साधनम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः पद्मासने पद्मकरे प्रसन्नवदना शुभा धनधान्यसमृद्धिं देहि श्रीदेवी नमोऽस्तु ते। ॐ नमो नारायणाय शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् गणेशविघ्नं नाशयतु लक्ष्मीधनं समर्पयतु विष्णुधर्मे पन्थानं दर्शयतु त्रिदेवकृपया जीवनं समृद्धिं गच्छतु। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीमहालक्ष्म्यै